आजू रलक संगतिया के बिया तो हमनी आए रहनी सन बराती और बराती में हमनी के का स्वागत भइल बा। आय हाय हाय सब जाते गोड़ धोआ गेल ख और नाश्ता में आय हाय हाय हलवा मिला का नाश्ता मिलल बा ओमे रहलक हलुआ टमाटर नाश्ता में बुझात रहलक आइल बनी सन अंग्रेज के एथी करे बिया शादी एगो लेग पीस और का खाना में आय खाना में का मिलल बा स्वाद के आय हाय हाय दिल के सब तार तार हो गइल बा। सब जब दाल रहलक हनु सब घी से मतलब पा कही सब हइचर रहलक सब दाल में कब बुझाते ना रहलक पानी बा कब चित कब कोभी के तरकारी आय हाय हाय लागत रह रुक ना पहले साला लागत रह कोभी के उठा के पटक के आओ ये डाल दे कढ़ाई में चपरो आ गेल बा देखल हम कितना हमनी के गांव के लोग भूकर बा। ओकरा बाद आइल ख कोभी के अलुआ के तरकारी बुझात रख अलुआ के तरकारी ह वो का पथलवा ना फिराल का बुझात रख पथल कोनेट पठल बुझात रख डाल के अच्छे वो कहीं ये कर देवल बा। ओकरा बाद भांटा के तरकारी उ भांटा ना रख भाई उ तो बुझात लग हेते ते पीस करिया करिया ओही ना पकल वाला कुछ भइल बा ओही खाना मगर कुछ भी कह लगन बहुत मस्त बनल लखन खुश हो गेल ख बिहान दानी के खाना का वीडियो देखा क्रिया खा ले तनी सन के कहियो ना आब से बड़ा संगतिया के